अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। नाज़रीन, हूअं त पाण अक्सर जॾहिं एहतजाज थींदा ॾिसंदा हुआसीं त ईअं लॻंदो हो ॼण सियासी एहतजाज हुजनि, पर हींअर सियासी एहतजाज जे बजाए नौजवाननि पारां एहतजाज कया पिया वञनि। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाज कया पिया वञनि। कुझु उहे एहतजाज आहिनि जेके 5 to 15 स्केल वारी नौकरियुनि जे हवाले सां उन्हनि एहतजाज पे कयो ऐं उन हवाले सां उन्हनि जो इहो मौक़िफ़ आहे त तक़रीबन 3 साल थी विया आहिनि। 2022 में इहो प्रोसेस शुरू थियो ऐं 2023 में उन्हनि जी टेस्ट थी ऐं उनखां पोइ अञा ताईं इहो मरहलो मुकमल न थी सघियो आहे। ऐं जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि ते वफ़ाक़ी काबीना हुजे, CM सिंध हुजे, दावाऊं कंदा रहनि था 50,000 60,000 असां नौकरियूं 5 to 15 स्केल ज़रिए ॾींदासीं, पर उन बावजूदि हींअर ताईं इहो मरहलो मुकमल न थी सघियो आहे। ऐं उन हवाले सां कोर्ट में जॾहिं स्टे वियो त कोर्ट पारां बि इहो हुकुम जारी कयो वियो आहे त सिंध जे नौजवाननि खे नौकरियूं ॾिनियूं वञनि। ऐं उन सां गॾोगॾु 5 to 15 सां गॾोगॾु जेके ॿिया कैंडिडेट्स आहिनि जेके IBA जे थ्रू पुलिस कांस्टेबल में जिन्हनि टेस्टूं पास कयूं ऐं उन में बि इहा ई पंहिंजा नवाज़ी जो सिलसिलो हुयो। 90 ऐं 95 मार्कूं खणण वारो कैंडिडेट फेल, जॾहिं त 40 ऐं 45 मार्कूं हासिल कंदड़ कैंडिडेट खे पास कयो वियो। फ़क़ति रीज़न इहो आहे त इंटरव्यू में उन्हनि खे फेल कयो वियो। जेको IBA जी टेस्ट में 90-95 मार्कूं खणे थो, इट मीन्स ही इज़ केपेबल। ऐं उन सां गॾोगॾु जेकी वेटिंग लिस्ट उम्मीदवार आहिनि जेके वेटिंग में वेठा आहिनि मास्तरी जे लाइ, उहे बि सरापा एहतजाज आहिनि। कराची प्रेस क्लब जे ॿाहिरियां उहे बि एहतजाज कनि पिया। ऐं उन सां गॾोगॾु जेके 33 खां 39 वारा आहिनि नौजवान, उहे बि एहतजाज कनि पिया। उन हवाले सां पाण प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासूं त हिकु तरफ़ एॾी अनएम्प्लॉयमेंट आहे सिंध में ऐं ॿियो मेरिट जी बहाली नाहे। जेका मेरिट जी बहाली आहे उहा कीअं मुमकिन आहे? जेके नौजवान आहिनि सरापा एहतजाज आहिनि। सियासी समाजी तंज़ीमूं उन्हनि जी आवाज़ बुलंद छो नथियूं कनि? केतिरो रोल प्ले कनि थियूं? उन्हनि जो आवाज़ केरु ॿुधण लाइ तयारु न आहे? आख़िर उन्हनि जो आवाज़ केरु ॿुधंदो? इहे जेके नौजवान आहिनि, चवंदा आहिनि त नौजवान जेको आहे उहो मुल्क जो असासो हुजे थो ऐं जेके मुल्क जा असासा आहिनि नौजवान, उन्हनि जी आवाज़ केरु ॿुधंदो? उन हवाले सां पाण प्रोग्राम में पाण खे जॉइन कयो आहे साजिद सिंधू, जेके उम्मीदवार आहिनि 5 to 15 स्केल जॉब्स जा। ऐं उन सां गॾोगॾु पाण खे फ़ोन कॉल ज़रिए जॉइन कयो आहे मैडम शाइस्ता बलोच साहिबा, जेकी चेयरपर्सन आहिनि स्टेप फाउंडेशन ऐं उन सां गॾोगॾु सोशल एक्टिविस्ट आहिनि। वॾी महिरबानी साजिद अवां जी। ऐं उन सां गॾोगॾु मैडम शाइस्ता साहिबा, अवां जी बि वॾी महिरबानी। अच्छा मैडम, सभ खां पहिरियां मां अवां जी इजाज़त सां साजिद खां स्टार्ट कंदुमि। साजिद, अवां 5 to 15 स्केल में तक़रीबन 3 साल थी विया आहिनि, इहो मरहलो हलंदड़ आहे ऐं हुकूमत जो बि इहो ई हुयो त 3 साल में नौकरियूं मिलंदियूं ऐं हिननि जो टाइम पीरियड 3 साल आहे, उनखां पोइ वरी ॿियूं जॉब्स थींदियूं। सो अवां जो जेको एहतजाज आहे, अवां उन एहतजाज में बि ज़ाहिर आहे लीड कयो पियो आहे। अवां जो कहिड़ो मुतालबो आहे सिंध हुकूमत खां ऐं बेसिकली इन जो ओवरऑल छा इशू आहे जंहिंजे करे सिंध जा नौजवान सरापा एहतजाज आहिनि? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां तव्हांखे ग्राउंड रियलिटी ॿुधाए छॾियां था। 2021 में इहा एडवर्टाइज़मेंट आई त सिंध गवर्नमेंट 90,000 खां वधीक उन महिल जेका इहा वैकेंसीज़ हुयूं 5 to 15 जूं, इन जे जेको आहे टेस्ट वठणु वञी रही आहे IBA जे थ्रू। त असां इन में अप्लाई कईसीं ऐं टिनी कैटेगरीज़ जी जेका चलान जी सूरत में इन्हनि तक़रीबन 70 करोड़ रुपया इन्हनि 70 करोड़ रुपया चलान जी सूरत में इन्हनि असां खां उगाड़िया कया आहिनि। ऐं उन खां बाद में जेका पास सर्टिफिकेट असांखे मिलिया, जेका असां टेस्ट इहा क्वालिफाई कईसीं, उन खां बाद वरी असां हिननि खे 50 करोड़ रुपया IBA खे ॾिना। जेका सर्टिफिकेट जी जेका 3 सालनि जी मियाद हुई ऐं उहो तक़रीबन 6 महीननि खां बाद में उहो एक्सपायर थियण वारा आहिनि। ऐं गवर्नमेंट असांजो जेको CM साहिबु आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि में प्रेस कॉन्फ्रेंस जे ज़रिए असांखे कोड़ा दिलासा ॾींदा रहिया आहे त असां तव्हांखे जल्द IBA पास 5 खां 15 वारनि खे असां नौकरियूं ॾियणु वञी रहिया आहियूं, पर अञा ताईं जेको आहे इन जो को बि ख़र्च न निकितो आहे। इन करे जेका नौजवाननि में बेचैनी जेको आहे तमामु वधिजी वई आहे। त जेका पास कैंडिडेट्स आहिनि ओवर एज बि थियनि पिया जीअं उन महिल इहा टेस्ट पास कई। ऐं इन करे जेको असां मुख़्तलिफ़ वक़्तनि में एहतजाज बि कंदा रहिया आहियूं, पर हुकूमत जे जेको आहे सर ते का बि जेका जूं नथी चुरे त इन मसइले जेको असां हल करूं। अच्छा, उन हवाले सां मैडम शाइस्ता साहिबा, अवां इहो ॿुधाइजो, ही जेके नौजवान आहिनि, जीअं चवंदा आहिनि त नौजवान हिकिड़ी क़ौम आहे, उन्हनि जो असासो आहे, मुल्क जो असासो हुजनि था। नौजवाननि जो रोल जेको आहे उहो तमामु घणो इम्पोर्टेंट हुजे थो कंहिं बि नेशन जे लाइ, पर हींअर सिंध में नौजवान जेके आहिनि उहे एहतजाज कनि पिया नौकरियुनि जे लाइ, उन्हनि खे नौकरियूं न पियूं मिलनि। उन हवाले सां अवां जो छा मौक़िफ़ आहे?
सभ खां पहिरियां त तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे तमामु अहम इशू ते ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो। छो जो हिकु तरफ़ त चयो वेंदो आहे त जेके नौजवान पाकिस्तान जो मुस्तक़बिल आहे ऐं नौजवाननि खे ई पाकिस्तान खे संभालणो आहे, ॿी तरफ़ नौजवाननि सां हेॾियूं नाइंसाफ़ियूं पयूं वञनि पियूं ऐं उन्हनि खे जेको आहे सिर्फ़ु आसरनि ऐं दिलासनि खां सवाइ कुझु बि हासिलु न थियो आहे नौजवाननि खे। जीअं ॿुधायो वेंदो त 2023 में टेस्ट थी हुई IBA में 5 to 15 वारनि जी। उन्हनि खे इहो चयो वियो त जेको बि IBA टेस्ट पास कंदो त उनखे जेको आहे जॉब जे लाइ उहो अप्लाई करे सघे थो। ऐं वरी उन्हनि खे इहो आसिरो ॾिनो वियो त पोर्टल स्टार्ट थींदो, पोर्टल जे थ्रू जेके बि वैकेंसी ईंदियूं उन में तव्हां अप्लाई करे सघो था। नौजवाननि खे सवाइ आसमान जे कुझु बि हासिलु न आहे थियो। जीअं ॻाल्हि कयूं त 70 अरब, मां त अॼु ॿुधी करे हैरान थी वई आहियां त 70 अरब उन्हनि फीस जी मद में वसूल कया आहिनि ऐं 50 अरब IBA जेको आहे सर्टिफिकेट जी मद में उन्हनि खां वसूल कयो आहे। त IBA ऐं मां सम्झां थी सिंध गवर्नमेंट ॿ ई भाङेवार आहिनि। हिकु तरफ़ IBA टेस्ट अनाउंस करे थी, सिंध गवर्नमेंट टेस्ट अनाउंस करे थी, ॿिए तरफ़ जेको आहे IBA टेस्ट वठे थी। जॾहिं हिननि हिकिड़ी फीस भरी हुई चालान जी मद में टेस्ट जे लाइ, त ॿी फीस सर्टिफिकेट जी कहिड़ी ज़रूरत हुई? ऐं जेको आहे हिननि खे त सर्टिफिकेट जी फीस वठणी कोन हुई ऐं हिननि खे जेको आहे हुननि खे अनाउंस करे छॾंदा, रिज़ल्ट अनाउंस करे छॾंदा त माण्हुनि खे सभिनि खे ख़बर पइजी वञे त केरु पास थियो आहे केरु फेल थियो आहे। पहिरियां बि टेस्ट थिया हुया त हुननि ऑनलाइन सभिनी खे ॿुधाए छॾियो हुयो त बाबा हीअ माण्हू पास थिया आहिनि, हीअ फेल थिया आहिनि। हाणे जेको हुननि नयो तरीक़ो अपनायो आहे ही सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु करप्शन जो ऐं कमाई जो हिननि ज़रियो ठाहियो आहे। उनखां पोइ हिकिड़नि नौजवाननि खे जॉब मिलियूं न आहिनि। 1,90,000 जे क़रीब नौजवान टेस्ट पास करे वेठा आहिनि। हिन वक़्तु 3 सालनि जे क़रीब टाइम थियण वारा वेटिंग में आहिनि त असांखे जॉब मिलंदी। उनखां पोइ वरी नयूं टेस्टूं अनाउंस कयूं वयूं आहिनि, वरी 10 तारीख़ ते ॿियूं टेस्टूं वठी वञनि पियूं। त इन मां असां छा सम्झूं? या त सिंध गवर्नमेंट वटि नौकिरियुनि जो कहिड़ो वॾो खज़ानो आहे त उहो हिकदमि जेको आहे सभिनी नौजवाननि खे नौकिरियूं ॾींदा, या त हुननि कमाई जो ज़रियो ठाहे छॾियो आहे त ग़रीबनि जे ॿारनि सां कंहिं न कंहिं तरीक़े सां जॾहिं हुननि जो पैसो खुटे थो, खज़ाना ख़ाली थियनि था, त हुननि खे वरी कूड़ा वरी आसरा ॾेई करे, कूड़ियूं अनाउंसमेंट करे, जेके आहिनि चालान भराए करे ऐं फीसूं वसूल कनि था अर्बन जे हुन में। अच्छा मैडम शाइस्ता, इहो बि ॿुधाइजो उन सां गॾोगॾु जेके पुलिस कॉन्स्टेबल्स या कैंडिडेट्स आहिनि IBA जे थ्रू उन्हनि टेस्ट पास कयो ऐं जेके 90-95 मार्कूं खणंदड़ कैंडिडेट, इवन हिकिड़ो 96 मार्क्स हासिल कंदड़ कैंडिडेट खे बि इंटरव्यू में फेल कयो वियो ऐं उनखां अलावा जेके 40-45 मार्कूं जिन्हनि हासिल कयूं उन्हनि खे इंटरव्यू में पास कयो वियो। अवां छा था सम्झो, जीअं एजुकेशन डिपार्टमेंट आहे उनमें इंटरव्यूज़ नथा थियनि, या वरी पुलिस डिपार्टमेंट या ॿियनि डिपार्टमेंट्स में जेके इंटरव्यूज़ थियनि था उनमें कैंडिडेट्स खे फेल कयो वञे थो, 90 मार्कूं हासिल करण वारे खे, जॾहिं त 40 वारे खे पास कयो वञे थो। इहो ॾिठो मयार न आहे। ऐं अव्हांखे छा थो लॻे, छा इंटरव्यू वठण जी जेका पॉलिसी आहे इन खे ख़तमु कयो वञे? जी बिल्कुलु, इंटरव्यू जी जेका पॉलिसी आहे उनखे ख़तमु कयो वञे। जेको हिकिड़ो IBA इदारो आहे एॾी मुश्किल उहो टेस्ट वठे थो, नौजवान टेस्ट पास कनि था, उनखां पोइ त इंटरव्यू जी मां सम्झां थी का ज़रूरत न आहे। छो जो ॾिसो, जॾहिं उन्हनि उस्ताद भर्ती कया त उन्हनि खां उन्हनि इंटरव्यू न वरिता हुया। जॾहिं उस्ताद भर्ती थिया त उन्हनि खां इंटरव्यू न वरिता विया त कांस्टेबल खां छाजो इंटरव्यू वरितो? असां सिधो छो जो हिननि जेके हुननि टीचिंग जा जेके ऑर्डर ॾिना त हिननि खां वॾी ग़लती थी वई आहे। उहो चवनि पिया त सिधो भई मनपसंदि माण्हुनि खे ऑर्डर न ॾेई सघिया। हुननि करप्शन कई आहे। कुझु एरिया जेके हार्ड एरिया हुननि डिक्लेयर कराया, पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे हुननि नौकरियूं ॾिनियूं, पंहिंजे वोटरनि खे हुननि नौकरियूं ॾिनियूं। जंहिं 33 मार्क्स खयूं, जंहिं 60 मार्क्स खयूं, उहे अॼु ताईं रोडनि ते तव्हां ॾिसो त एहतजाज कनि था, रुलंदा वतनि था, उन्हनि खे ऑफर ऑर्डर न मिलिया आहिनि। जेके 33 जंहिं मार्क्स खयूं उन्हनि खे ऑफर ऑर्डर मिलिया आहिनि, उहे जॉब सां लॻी विया आहिनि। इहो ई आहे त उन वक़्तु हिननि खे को मौक़ो न मिलियो त कहिड़े तरीक़े सां जेको आहे असां पंहिंजनि माण्हुनि खे जेका पंहिंजे नवाज़ी आहे असां कयूं। हाणे हिननि इहो तरीक़ो अपनायो आहे त इंटरव्यू वठंदासीं, इंटरव्यू में कंहिं तरीक़े सां नौजवाननि खे फेल करे जेके असांजा पंहिंजा माण्हू हूंदा, पंहिंजा वोटर सपोर्टर हूंदा, या करप्शन कंदासीं त उन्हनि खे असां नौकिरी ॾेई सघूं था। हाणे तव्हां ॿुधायो केॾी शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त जेको 33 मार्क्स खणे थो उन्हनि खे नौकरियूं ॾिनियूं वञनि थियूं, जेके 70-72 मार्क्स खणे थो उन्हनि खे फेल कयो वञे थो। हे सभु हिकु गवर्नमेंट जी, मां सम्झां थी गवर्नमेंट जी हिकु इहा चाल आहे त कंहिं तरीक़े सां असां जेको आहे ग़रीब जे ॿार खे पोइ धिकियूं
ऐं जेके असांजा पंहिंजा वोटर आहिनि या वरी रिश्वत जे एवज़े में जेके न आहिनि जेके फेल था थियनि हक़ीक़त में 30 मार्क्स फेल थियो न 70 वारो जॾहिं 72 वारो मार्क्स खणे थो त उहो पास आहे उहो इंटरव्यू में कीअं फेल थी थो सघे या त IB इदारे में करप्शन थिए थी सही सिधी ॻाल्हि आहे त जॾहिं 72 मार्क्स IB इदारे उन नौजवान खे कीअं ॾिनियूं त वरी इंटरव्यू में उहो ई नौजवान फेल थिए थो जेको 30 मार्क्स खणे थो उहो पास थो थिए इंटरव्यू में जेको 70 मार्क्स खणे थो उनखे फेल कयो थो वञे त इहो सही सिधी नौजवाननि सां नाइंसाफ़ी आहे मेरिट जी लताड़ थिए थी मेरिट जो क़त्लेआम थिए थो ऐं जेसीं ताईं हिकिड़ी त ॾिसो उम्मीद जाॻे थी त IB टेस्ट वठंदी ऐं असांखे मेरिट जी बुनियाद ते जॉब मिलंदियूं वीचारा ग़रीब जो ॿार महिनत करे थो हुनजा वालदेन मज़दूरी करे हारपो करे पंहिंजो माल विकिणी करे ब्याजनि ते पैसा कढी ॿारनि खे पढ़ाइनि था टेस्टुनि जी फीसियूं भरनि था उनजे बावजूदि वरी उन्हनि ई नौजवाननि खे फेल कयो वञे थो जेके अहल आहिनि जेके टेस्टूं पास कनि था त मां सम्झां थी सही सिधी नौजवाननि सां हिकु ज़्यादती आहे सिंध गवर्नमेंट खे सोचणु खपे कि नौजवान असांजो जेको आहे सरमायो आहे असां पंहिंजे सरमाए सां एॾी नाजाइज़ी थियूं था त उहो मुल्क कॾहिं बि तरक़ी नथो करे सघे हिकु पढ़ियल लिखियल नौजवाननि सां जॾहिं ज़्यादतियूं थींदियूं त इहे नौजवान ईअं रोडनि ते ई हूंदा इन्हनि जे ख़िलाफ़ ईअं ई ॻाल्हाईंदा रहंदा अच्छा साजिद अवां इहो ॿुधाइजो अवां ज़ाहिरा एहतजाज कयो पिया तव्हां जीअं पाण ॿुधायो त इन इशू खे ऐं इन मसइले खे 3 साल थी विया आहिनि अञा ताईं नौकरियूं न आहिनि मिलियूं ऐं कैंडिडेट्स ज़ाहिरा वेटिंग कनि था पिया उन जे लाइ ऐं कंहिं कैंडिडेट्स जी ओवर एज बि थिए थी अच्छा अवां एहतजाज कयो था एहतजाज करण खां पोइ सिंध हुकूमत या सिंध हुकूमत जो को माण्हू या चूंडियल नुमाइंदो अवां सां केतिरो सहकार करे थो का ॻाल्हियूं थियनि थियूं अवां खे का आस उम्मीद आहे त हीउ प्रोसेस हलंदो ऐं तव्हांखे जॉब्स मिलनि थियूं या ही हिकिड़ी फॉर्मेलिटी हुई उन्हनि सिर्फ़ु चई छॾियो छो जो मुसलसल प्रेस कॉन्फ्रेंसिस में CM साहब पाण इहा ॻाल्हि कनि था इहे नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं ऐं अञा ताईं मुंहिंजे ख़्याल में प्रोसेस हले थो छाकाणि हाणे रिसेंटली ग्रेजुएशन कैटेगरी जी बि टेस्ट हले पई त उन हवाले सां अवां सां को राब्ते में आहे या तव्हां एहतजाज जो जॾहिं सॾ ॾियो था एहतजाज कयो था को अवां सां कोऑर्डिनेशन करे थो इन मामले ते सर हुकूमत खे त इन ॻाल्हि जी परवाह ई न आहे त सिंध जो नौजवान सिंध जो शऊर जेको आहे वो हिकिड़ो क़ाबिल जेका नौजवान आहिनि उहो टेस्ट पास करे ऐं इन हुकूमत खे उहो ॾिसनि पिया त असांजे लाइ उहो कहिड़ो लाइमिल ठाहे पई पर उन्हनि खे इन ॻाल्हि जी का परवाह न आहे न को उन्हनि असां सां को राब्तो कयो आहे मुख़्तलिफ़ प्रेस कॉन्फ्रेंसिस ज़रिए असांखे इन ॻाल्हि जो साम्हूं अचे थो त हुकूमत असांखे नौकरियूं ॾिए पई जीअं गुज़िरियल 3 सालनि खां असां ॿुधूं पिया बाक़ी असांखे अहिड़ी का हिननि जी नेक नीति इन में असांखे नज़र न पई अचे जॾहिं तव्हां हिकिड़ी 14 ग्रेड जी जॉब PhD GST जेका कंहिं बि मौज़ूब माशरे में हिकिड़ी स्पाइनल कॉर्ड जी हैसियत रखे थी उनखे तव्हां बग़ैर इंटरव्यू ते अपॉइंट कयो पिया त जीअं हाणे SDP 1 में पुलिस में जेका पास थिया आहिनि नौजवान इन्हनि खां तव्हां इंटरव्यू जी जेका ज़रिए इन्हनि खे तव्हां अपॉइंट कयो पिया त इहो लॉजिक असांखे सम्झ में नथी अचे असां इहो चाहियूं था त इन इंटरव्यू पॉलिसी खे ख़तमु कयो वञे हाणे 5 to 15 में ग्रेडिंग पॉलिसी इंटरव्यू पॉलिसी न रखी आहे असांखे ख़बर आहे त कुझु टाइम पहिरियां जेको डायरेक्टर हुयो बोर्ड जो उन पंहिंजी हिकिड़ी वीडियो पैगाम जे ज़रिए चयो त सिंध में 90% पैसनि जे ज़रिए जेका ग्रेड ॾिना वञनि था पैसे वारो माण्हू पैसा ॾेई पंहिंजे ॿारनि खे ग्रेड जेको आहे वठाए ॾे सघे थो इन सां गॾोगॾु जेका 5 to 15 स्केल जी अवां रिटन टेस्ट क्वालिफाई करे विया ऐं अवां वेट में आयो इन जो फर्दर प्रोसेस छा आहे तव्हांजो फर्दर इंटरव्यू थींदो या तव्हांखे मेरिट जी बुनियाद ते मार्कुनि जे हिसाब सां तव्हांखे उनजी जॉब मिली वेंदी असांजो जेको मुतालबो इहो आहे मेन मुतालबो त जेका IBA जे ज़रिए टेस्ट पास कई आहे जंहिं कैंडिडेट्स उन्हनि खे टॉप टू बॉटम जे ज़रिए हुकूमत इंश्योर करे त असां उन्हनि खे ऑर्डर ॾींदासीं इंटरव्यू ऐं ग्रेडिंग पॉलिसी में असांखे ख़दशो आहे त हिन में मेरिट जी लताड़ थींदी जेका दोस्त जंहिं टॉप जेको मार्कूं वरितियूं आहिनि उहे रहिजी वेंदा ऐं जेका बॉटम वारा आहिनि हू पैसा ॾेई जेको आहे ऑर्डर वठी वेंदा ऐं जेका वॾी जेका ज़ाती आहे ऐं असां ॾिसूं पिया त हींअर जेका PhD GST में पंहिंजी मनपसंदि माण्हुनि खे हिननि 30 ते भर्ती कयो आहे हिकिड़ी ग्रेस मार्क ॾेई ऐं जेका 40 वारा आहिनि अञा ताईं रोडनि ते ज़लील पिया थियनि या त तव्हां शुरू मां अहिड़ी पॉलिसी ठाहियो त हीअ टोटल नंबर ऑफ सीट्स आहिनि इन ते असां जेका अपॉइंटमेंट कंदासीं वेटिंग लिस्ट ठाहिण जी कहिड़ी ज़रूरत हुई जेकॾहिं तव्हां नौकरियूं ॾियणियूं न हुयूं त पोइ तव्हां वेटिंग लिस्ट न ठाहियो आहे ॿीहर तव्हां टेस्ट वठी वठो आहे ऐं असां खां तव्हां टेस्ट वठी 3 साल कोर्ट जो फ़ैसिलो आहे सिंध हाई कोर्ट जो उन फ़ैसिले खां पोइ
अवां खे छा थो लॻे जेके पास कैंडिडेट्स आहिनि उहो प्रोसेस उतां ई शुरू थींदो या नई सही एडवर्टाइज़मेंट ईंदी, छाकाणि त कोर्ट जो हुकुम आहे ऐं ज़ाहिर आहे कोर्ट जो हुकुम सिंध हुकूमत खे इहो मञिणो पवंदो, त अवां उन हवाले सां छा सोचियो आहे? जेकॾहिं वरी एडवर्टाइज़मेंट अचे थी उन मां अवां मुतमिन आहियो? सर कोर्ट में जेको केस MQM कयो इन बिहाफ ते कयो त जेॾीमहिल इहा 5 to 15 जा टेस्ट थिया उन खां बाद UC सेक्रेटरी जी जेका जॉब्स आयूं त MQM वारनि इन बिहाफ ते केस कयो त तव्हां 60-40 जो जेको आहे उहो तव्हां उन बिहाफ ते तव्हां जॉब ॾियो, तव्हां पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे अपॉइंट कयो पिया। पोइ कुझु टाइम जेको केस हलियो कोर्ट में त उन बाद हाई कोर्ट जेको आहे सिंध हाई कोर्ट इहो फ़ैसिलो कयो त तव्हां वरी डी एडवर्टाइज़मेंट कयो ऐं उनखे जेको आहे जेका पास कैंडिडेट्स आहिनि उन्हनि खे तव्हां जॉब ऑफर ॾियो। न अवां उन में मुतमिन आहियो? असां बिल्कुलु मुतमिन आहियूं, पर असां चवणु एडवर्टाइज़मेंट अचणु खपे। बिल्कुलु अचणु खपे। ठीकु, तव्हां उन में मुतमिन आहियो? अच्छा मैडम शाइस्ता साहिबा, अवां इहो ॿुधाइजो हिकु तरफ़ नई एडवर्टाइज़मेंट अचे 5 to 15 स्केल में नौजवान जेको असां सां गॾु मौजूदु आहे उम्मीदवार, उनजो इहो मुतालबो आहे त नई एडवर्टाइज़मेंट इन केस अचे थी हू उन मां मुतमिन आहिनि, पर सवाल इहो आहे त हिन प्रोसेस खे जेतिरो जल्दी थिए उहो कंप्लीट कयो वञे ऐं जेके जॉब्स आहिनि उहे कैंडिडेट्स खे ॾिनियूं वञनि। ऐं ॿिए तरफ़ इहो बि ॿुधाइजो जेको पुलिस कांस्टेबल में जेके जॉब्स आयूं ऐं उन में जिन्हनि खे इंटरव्यू में 90 ऐं 95 मार्कुनि वारे खे फेल कयो वियो, उन हवाले सां इन ॻाल्हि जी तस्दीक होम मिनिस्टर साहब इवन CM साहब करे चुका आहिनि त उन में हेर फेर थी आहे, उन बावजूद भी उनजो प्रोसेस जी अञा ताईं का ख़बर कोन्हे। 5 to 15 स्केल जी जेका एडवर्टाइज़मेंट लाइ चयो वियो आहे कोर्ट जो हुकुम आहे, उन बावजूद भी नई एडवर्टाइज़मेंट अञा ताईं उन हवाले सां प्रोसेस नथो थिए, उन हवाले सां छा चवंदो? तव्हां ॾिसो न दादा, जेका हे नई एडवर्टाइज़मेंट जी ॻाल्हि कनि पिया त जेके 5 to 15 वारा 3 सालनि खां वेटिंग में वेठा आहिनि, पोइ एतिरो टाइम गुज़री वियो आहे, अगरि सिंध गवर्नमेंट खे जॉब ॾियणियूं आहिनि त पोइ एॾो टाइम वेस्ट छो था कनि नौजवाननि जो? त हिकु त हुननि जी उमिरि जो मसइलो थी वियो आहे, 33 खां पोइ अॻिते उहो अप्लाई नथा करे सघनि, पोइ हुननि जी डिग्रियूं कंहिं कम जूं न रहंदियूं। सिंध गवर्नमेंट रोज़ नयूं पॉलिसियूं ठाहे पई, जॾहिं हिननि अप्लाई कयो हुयो टेस्ट ॾिनी हुई 5 to 15 वारनि, त कंहिंजी एज हुई 40 साल, कंहिंजी 42 हुई, कंहिंजी 38, मुख़्तलिफ़ मतिलबु हुननि जी एजिस हुयूं। हाणे जेके 43 खां मथे जंहिंजी एज थी वई आहे उहो त जॉब जे लाइ अप्लाई नथो करे सघे न, उहो त कंहिं बि टेस्ट में नथो वेही सघे। त जेके पहिरियां वारियूं टेस्टूं थियूं आहिनि 5 to 15 वारियूं, सभ खां पहिरियां त उन्हनि खे जॉब ॾियणु खपंदा ऐं 3 साल उन्हनि जा ज़ाया छो कया अथऊं? मतिलबु ही ॼाणी वाणी कनि था त नौजवाननि जी एज बि गुज़री वञे, असां वरी इहो जवाबु ॾियारींदासीं त बाबा तव्हांजी एज न आहे, तव्हां कंहिं बि जॉब जे लाइ एज न आहे अप्लाई नथा करे सघो। त मां सम्झां थी आहे कोर्ट में बि ही पंहिंजो को न को माण्हू बीहारे सघनि था। तव्हां ॾिसो 1 खां 4 स्केल वारी जेका नौकिरी आहे, जेका हिकिड़ी पियोन वारी आहे ऐं नंढे स्केल आहे उनजी सुपर वारी, उहा नौकिरी जेका आहे उन ते बि हिननि बैन लॻाए जो मिलियल आर्डर जेके आहिनि उहे कैंसिल थी विया। जेके नौकिरियूं कनि पिया उन्हनि खे नौकिरियुनि सां कढियो वियो, उहे जवाबु ॾियारायो वियो त कोर्ट जो आर्डर आहे, कोर्ट जो डिसीजन आहे, असां कुझु नथा करे सघूं। कोर्ट में बि पंहिंजा माण्हू बीहारनि था, या त ही नौकिरियूं ॾियनि ई न माण्हुनि खे, या त क्लियर चई छॾनि जेके बि हिन जूं पॉलिसीज़ आहिनि उहे पहिरियां नौजवाननि खे क्लियर ॿुधाइनि त ही पॉलिसीज़ असांजूं आहिनि। जॾहिं CM साहब पाण मञे थो ऐं जेको होम मिनिस्टर साहब पाण मञे थो हेर फेर थी आहे, हेर फेर करण वारा केरु आहिनि? हेर फेर करण वारा बि तव्हांजा पंहिंजा माण्हू आहिनि, पुलिस डिपार्टमेंट जा माण्हू आहिनि, ज़ाहिरी ॻाल्हि आहे इंटरव्यूज़ कंहिं वरिता आहिनि, सेफ्टी लेवल जे माण्हुनि वरिता आहिनि, न पोइ उन्हनि कीअं हेर फेर कई आहे? उन्हनि खे बि त जेको सियासी माण्हुनि जी अप्रोच हूंदी या सियासी माण्हुनि जे तरफ़ खां लिस्ट वई हूंदी तॾहिं हेर फेर थी हूंदी न। 90 मार्क्स खणण वारनि खे फेल कयो वियो आहे, 33 मार्क्स खणण वारनि खे पास कयो वियो आहे, उहे कंहिंजा माण्हू आहिनि जेके पास कयो वियो आहे? उहे कंहिंजी तरफ़ खां लिस्टूं आयूं आहिनि, या उहा करप्शन अगरि पैसा वरिता पिया रिश्वत जे एप जो उन्हनि खे ऑर्डर ॾिना विया त पोइ रिश्वत वठण वारा केरु आहिनि ऐं उन्हनि जे रिश्वत जो हिसेदार केरु आहे? केरु उन्हनि खां हिसो वठे? त मां सम्झां सौ सिधो जेको आहे पोइ बि असां इहा ई ॻाल्हि कंदासीं, सिंध गवर्नमेंट जूं नाइंसाफ़ियूं आहिनि जेके बि हिते नौजवाननि सां नाइंसाफ़ी थियनि थियूं जंहिं बि डिपार्टमेंट में, त उहे कंहिंजा माण्हू वेठल आहिनि? सिंध गवर्नमेंट जा आहिनि। ऐं पीपुल्स पार्टी जी तक़रीबन 20 सालनि खां गवर्नमेंट आहे, त 20 सालनि में मूंखे ॿुधायो त कहिड़े नौजवाननि खे नौकरियूं मिलियूं आहिनि? हिकु वैक्सीनेटर जी जेका हिननि एड ॾिनी हुई त वैक्सीनेटर जी बि उहो 5 to 15 वारनि में अचे पई, त हुननि वैक्सीनेटर जो अलॻि सां टेस्टूं छो वरितियूं? अच्छा मैडम, एंड में इहो बि ॿुधाइजो कंक्लूडिंग रिमार्क्स जो, छाकाणि त ब्रेक जो टाइम आहे ऐं ब्रेक ॾांहुं वेंदासीं, उन करे एंड में सिर्फ़ु 2 जुमलनि में असांखे इहो जवाबु ॾिजो। ॿिए तरफ़ जेकी 5 to 15 स्केल वारी, उनखां अलावा जेका
कांस्टेबल जी मूं इंट्रो में ॻाल्हि कई ऐं कांस्टेबल जे हवाले सां जेका पाण डिस्कशन कई उनमें कुझु हैरत अंगेज़ इंकशाफ इहे बि थिया आहिनि उनमें जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उतां जा जेके सरदार आहिनि उन्हनि खे कोटा तहत नौकरियूं बि ॾिनियूं वियूं आहिनि उन्हनि कैंडिडेट्स जा नाला आहिनि जेके उन्हनि कोटा ऐं लिस्टूं ठाहे जेकी पुलिस ऑफिशियल्स ॾांहुं मोकिली उहे कैंडिडेट्स बि पास थिया आहिनि सो उन हवाले सां छा चवंदो आख़िर में? बिल्कुलु थियो आहे त जेके लिस्टियूं वॾेरनि जे तरफ़ खां MP MNA पॉलिटिकल माण्हुनि जे तरफ़ खां वयूं आहिनि त उन्हनि खे पास कयो वियो आहे जंहिं मेरिट जी बुनियाद ते टेस्ट पास कई आहे उन्हनि खे नौकरियूं न ॾिनियूं वयूं आहिनि त ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेको SSP जंहिं बि ज़िले में अचे थो उहो कंहिं न कंहिंजी शफ़क़त जो हथु हूंदो आहे त उहो उनजे चवण जे मुताबिक़ ई उन्हनि नौजवाननि खे ऑफर ऑर्डर मिलिया आहिनि। ठीक है, वॾी महिरबानी मैडम शाइस्ता खोसू साहिबा असांखे जॉइन करण जे लाइ। साजिद ब्रेक जो वक़्तु आहे, हिते वठूं था ब्रेक। नाज़रीन हींअर ब्रेक जो वक़्तु आहे, हिते वठूं था शॉर्ट ब्रेक। असां सां गॾु रहिजो, स्टे विथ अस। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में अवां खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार चऊं था। पाण ॻाल्हि ॿोल करे रहियासीं सिंध में जेका मेरिट जी लताड़ थिए पई उन सां गॾोगॾु जेके मेरिट जी बहाली लाइ नौजवान रोडनि ते सरापा एहतिजाज आहिनि ऐं नौजवाननि जो मुतालबो आहे त मेरिट जी बुनियाद ते असांखे नौकरियूं ॾिनियूं वञनि, छाकाणि त 5 to 15 स्केल वारो जेको जॉब्स जो सिलसिलो हुयो उहो अञा ताईं कंप्लीट नाहे थी सघियो। 3 साल उन खे ऑलमोस्ट थी विया आहिनि। उन सां गॾोगॾु पुलिस कांस्टेबल जेके 95 मार्क्स खणंदड़ कैंडिडेट्स खे फेल करे 40-45 मार्क्स खे इंटरव्यू में पास कियो वियो आहे, उहे कैंडिडेट्स बि एहतिजाज कनि पिया। उन सां गॾोगॾु जेके 40 पास आहिनि वेटिंग कैंडिडेट्स फॉर PST GST उहे बि एहतिजाज कनि पिया। उन्हनि जो बि इन हवाले सां एहतिजाज आहे त असांखे नौकरियूं ॾिनियूं वञनि ऐं असांखे वधीक इंतज़ारु न करायो वञे। उन सां गॾोगॾु जेके 33 खां 39 वारा कैंडिडेट्स आहिनि उहा बि उन्हनि जो बि इहो मुतालबो आहे, उहे बि सरापा एहतिजाज आहिनि त वन सिंध वन पॉलिसी हुजणु घुरिजे, ॿिटी पॉलिसी न हुजणु घुरिजे। कुझु एरियाज़ में तव्हां 32 खे ग्रेस मार्कूं ॾेई तव्हां 33 मार्कूं ॾेई उन खे ऑफर ऑर्डर ॾिनो त असांजो बि राइट आहे, असांखे बि ॾिनो वञे। उन हवाले सां पाण गुफ़्तगू खे जारी रखंदासीं। पाण खे हींअर जॉइन कयो आहे शकील झुलण साहब जेके IBA 5 to 15 स्केल जा कोऑर्डिनेटर आहिनि ऐं उन एहतिजाज खे लीड कनि पिया जेको नौजवाननि जो एहतिजाज आहे। अच्छा, वॾी महिरबानी शकील झुलण असांखे जॉइन करण जे लाइ। सभ खां पहिरियां मां अवां न ईंदुमि। साजिद, अवां ॻाल्हि कई न्यू एडवर्टाइज़मेंट जे हवाले सां, उन हवाले सां इहो ॿुधाइजो जेका न्यू एडवर्टाइज़मेंट ईंदी ज़ाहिर आहे सिंध हाई कोर्ट जो हुकुम आहे ऐं सिंध हुकूमत खे मञणो पवंदो त न्यू एडवर्टाइज़मेंट जेकॾहिं अचे थी उन हवाले सां अवां पंहिंजो वाज़े मौक़िफ़ ॿुधाइजो पंहिंजी तहरीक जो ऐं उन सां गॾोगॾु इहो ॿुधाइजो जेकॾहिं न्यू एडवर्टाइज़मेंट अचे थी त पोइ उन एडवर्टाइज़मेंट मां तव्हां वरी अपीयर थियण लाइ तयारु न आहियो। तव्हां छा था चओ रीटेस्ट जेका आहे उहा न थिए, उहा टेस्ट बरक़रार रहे, जेके नया एडवर्टाइज़मेंट अचे थी उन मां जेके न्यू कैंडिडेट्स आहिनि उहे शामिल थियनि। जी, असां त सर इन जे हक़ में न हुयासीं त वरी रीटेस्ट बि थिए, बट असांखे इहा ॻाल्हि सम्झ न आई गवर्नमेंट जी त जेकॾहिं तव्हां हिकिड़ी टेस्ट वठी चुका आहियो ग्रेजुएशन कैटेगरी ऐं इंटरमीडिएट कैटेगरी, उन बाद में तव्हां जेको मैट्रिक जी जेका रहियल टेस्ट हुई उहा बि वठी छॾी आहे। उन खां बाद हींअर जेका ग्रेजुएशन जी टेस्ट तव्हां वरी वठो पिया त जेको कैंडिडेट पहिरीं पास आयो जेकॾहिं चाहे थो त उनजो पंहिंजो स्कोर जेको अञा सुठो बहितर करे सघे थो त उहो टेस्ट में अपीयर थी सघे थो। त असां इहे जेके ग्रेजुएशन कैटेगरी में जिन्हनि टेस्ट ऑलरेडी जेके पास आहिनि उहे वरी अगरि न ॾियनि उन्हनि जी काउंटेबल आहे, उहो अकाउंटेबल उहो स्कोर उनजो बरक़रार रहंदो। ठीकु आहे। ऐं जेकॾहिं हू चाहिनि था त पंहिंजो स्कोर उन में, पर असां इन जे बि ख़िलाफ़ु हुयासीं। रीटेस्ट असां शुरू ॾींहं खां इहा ॻाल्हि कई त रीटेस्ट इंटरव्यू पॉलिसी ऐं ग्रेडिंग पॉलिसी असां ख़िलाफ़ु आहियूं। जेका टेस्ट में टॉप टू बॉटम मेरिट लिस्ट IB जारी कई आहे उन जी तहत असांखे नौकरियूं ॾिनियूं वञनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त जेका सिंध हाई कोर्ट जेको ऑर्डर कयो त तव्हां एडवर्टाइज़मेंट वरी ॾियो त उन जो मक़सदु इहो हो त जीअं UC सिक्योरिटीज़ जे लाइ हिननि हिकिड़े ॾींहं में 5-5 ॾह हज़ार माण्हू घुराए उन्हनि जा इंटरव्यू जेका कया आहिनि त असां परेशान थी वेंदा अहिड़ी कहिड़ी गिदड़ सिंगी हिननि जे सिंध गवर्नमेंट जे हथु लॻी वई आहे त हिकिड़े ॾींहं में जेको 5-5 ॾह हज़ार छोकिरनि खे घुराए उते जेको आहे उन्हनि खां इंटरव्यू वठा पिया वञनि। फॉर्मेलिटी हुई। कोशिशि कयूं था पाण शकील खां बि इन मामले ते ॻाल्हायूं। शकील झुलण साहब, अवां जी वॾी महिरबानी प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। हींअर असांखे साजिद जॉइन कयो, अवां जूं यकीनन ॻाल्हियूं ॿुधियूं। हिन हवाले सां अवां जी जेका तहरीक आहे
उन तहरीक में अवाजो पर्पस छा है ऐं ॿियो जेको 5 to 15 स्केल वारो जेको जॉब जो सिलसिलो आहे 3 साल जो हिकिड़ो टाइम पीरियड हुयो 3 साल पूरा थियण वारा आहिनि उन बावजूद भी इहो जेको मरहलो आहे अञा ताईं कंप्लीट न थी सघियो आहे जेका तव्हांजी तहरीक आहे उन हवाले सां छा चवणु चाहींदो? वॾी महिरबानी सर। असल में असां 2021 में IBA जी मार्फत चालान पेश कयोसीं जेको 3 कैटेगरीज़ में हुयो। मेट्रिकुलेशन हुयो, हुन में इंटरमीडिएट हुयो ऐं ग्रेजुएशन कैटेगरी में हुयो। हाणे इहे असांजूं 90,500 खां वधीक जेके जॉब्स आहिनि इहा जेका एतिरी हिननि ठाही हुई 2016 में ठाही हुई। 2016 में हुननि खे 90,000 प्लस जॉब्स जी ज़रूरत हुई। जंहिंमें हिननि गॾिजी करे उहा पॉलिसी डेवलप कई ऐं हुननि चयो त असां हाणे टेस्ट वठंदासीं IBA जी मार्फत ऐं असां इहे 90,500 जेके जॉब्स आहिनि इहे फिल कंदासीं। पर सिंध गवर्नमेंट जी इहा ॿियखियाई जेका मुसलसिल थींदी आई वोट वठण जी लालच में त असां लास्ट ईयर में असां अनाउंस कंदासीं जॉब्स ऐं वरी वोट वठंदासीं ऐं वरी गवर्नमेंट पंहिंजी ठाहींदासीं ऐं वरी हिननि बेरोज़गार नौजवाननि खे पढ़ियल लिखियल नौजवाननि खे ओवरेज बि कंदासीं ऐं वरी हिननि खे आसरा ऐं ॾटा पिया ॾींदासीं। हाणे उहो मरहलो 2021 में पूरो थियो। उन्हनि असांखां चालान वरितो पर उहो वरी ईअं ई थियो। वरी 2023 में हुननि असांखां उहा टेस्ट वरिती 2021 वारे चालान। हाणे इहा ॻाल्हि असांखे सम्झ में नथी अचे त जॾहिं तव्हां 3 कैटेगरीज़ में तव्हां असांखां चालान वरिता 1750 रुपया जा उन खां पोइ जेके हाणे 14 लख खां वधीक जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि IBA जो चालान भरियो। 72 अरब खां वधीक जा चालान असां सिंध जे उम्मीदवारनि सिंध जे नौजवाननि उन्हनि खे ॾिना आहिनि। उनजे बावजूदि हिन महिल ताईं हिकिड़े असांजे कंहिं कैंडिडेट्स खे जॉब न मिली आहे। हाणे 2016 जूं 90,500 खां वधीक जॉब्स हुयूं उनखे लॻभॻि 9 साल 10 साल थियण वारा आहिनि त अञा ताईं हिकु बि जॉब न ॾिनी अथऊं। अञा इंक्रीज़ थियणु खपनि उहे असांजी जॉब। अच्छा शकील अवां एहतजाज कयो पिया ऐं अवां जी हिकिड़ी तहरीक आहे उन तहरीक आगाज़ कयो आहे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाज बि तव्हांजा थियनि था पिया। अच्छा उन हवाले सां सिंध हुकूमत जेका आहे नुमाइंदे अवां सां राब्तो कयो आहे ऐं अवां खे का उमेद ऐं आसरो ॾिनो आहे त 5 to 15 वारो जेको मरहलो आहे उहो कंप्लीट थींदो ऐं अवां खे मेरिट जी बुनियाद ते नौकरियूं मिलंदियूं। अवां सां गॾु राब्तो कयो आहे ऐं जेकॾहिं तव्हांजो मुतालबो नथो मञियो वञे त अवां जी तहरीक जो पर्पज़ ऐं अॻियों टारगेट ऐं मक़सदु छा हूंदो? कंहिं बि हिन वक़्त ताईं राब्तो न कयो आहे। मुसलसिल 3 सालनि खां वठी मुख़्तलिफ़ प्रेस क्लबनि ते असां एहतजाज कया आहिनि। कराचीअ जे अंदरि असां एहतजाज कया आहिनि। कराचीअ जे अंदरि बि असांखे DC साहब वग़ैरह जेके हिननि जा कामूर आहिनि कामूरा जेके चइजे उन्हनि सां उहे मीटिंग कनि था उहे एंगेजमेंट कनि था चवनि था तव्हां असांजा बचा आहियो जल्द असां तव्हांजो मामिलो कैबिनेट में खणी वेंदासीं पर हिन महिल ताईं असांजो कोई बि मुतालबो हल कोन थियो आहे। इन सां गॾोगॾु अॻिते हाणे असां इनशाला कराची जी तरफ़ जहिड़े तरीक़े सां मेरिट जी बहाली जे लाइ नौजवान ॿाहिरि निकिता आहिनि। मेरिट जी बहालीअ जे लाइ नौजवान पंहिंजो कोशान आहिनि कोशिशूं कनि था त इनशाला हिन महीने जे अंदरि अगस्त महीने जे अंदरि असां बि 5 to 15 जा हज़ारे कैंडिडेट्स मार्च कंदासीं ऐं असां CM हाउस जे अॻियां इनशाला धरणो हणंदासीं। अच्छा ऐं जेकॾहिं अवां जो मुतालबो नथो मञियो वञे ऐं उते ज़ाहिर गिरफ़्तारियूं बि थींदियूं ऐं असां वटि सिंध में ख़ासि तौर ते रिवायत रही आहे त सिंध हुकूमत उस्ताद तोड़े शागिर्दनि खे गिरफ़्तारियूं बि कंदी आहे पोइ उन हवाले सां अवां केतिरो एक्साइटेड आहियो? ॿियो जेका इंटरव्यू पॉलिसी आहे इहा बि ॿुधाइजो त इंटरव्यू पॉलिसी अवां उन मां मुतमइन आहियो या इंटरव्यू पॉलिसी जे अवां मुतालबो कयो था त इंटरव्यू पॉलिसी न हुजणु घुरिजे जेका 5 to 15 स्केल्स वारियूं जॉब्स आहिनि? ॾिसो इंटरव्यू पॉलिसी मतिलबु असांजे आइन में बि लिखियल आहे त इहो को ज़रूरी न आहे त माना तव्हां इंटरव्यू वठो। हाणे तव्हां हितां बेलदार खां तव्हां जेको आहे तपेदार खां 5 खां 7 स्केल या 9-10 स्केल वारे माण्हूअ खां तव्हां कहिड़े क़िस्म जो छा इंटरव्यू वठंदव? माना इहो कोई कोन्हे। ॿियो हेॾो तव्हांखे लखनि जी तइदाद में जॉब्स आहिनि लखनि जी तइदाद में तव्हांखे माण्हू खपनि था डिपार्टमेंट्स में त पोइ हेॾी IBA जी CSS लेवल टाइप जी जेका टेस्ट आहे उहा पास करे नौजवान वेठा आहिनि कैंडिडेट वेठा आहिनि त इंटरव्यू जो असल मक़सदु इहो आहे त या त पंहिंजा नवाज़ी थिए या त पैसनि जी बैग उहा खणी अचे कामोरे वटि वॾेरे वटि MNA MPA वटि तॾहिं हुनखे नौकिरी मिलंदी। हाणे इहो ॾिसूं जेकॾहिं पंहिंजा नवाज़ी सिफ़ारिशी माण्हू ईंदो या वॾेरे जी बैग वारो या पैसनि वारो माण्हू 20-30 लख भरे करे नौकिरी वठंदो त उहो असांजी समाज में कहिड़ो असरु कंदो? उहे पंहिंजा 20 लख 30 लख कहिड़े तरीक़े सां उहो रिकवर कंदो? असांखे तमामु घणा ख़दशा आहिनि। हिकु त ग्रेडिंग पॉलिसी तव्हांखे पाण खे ख़बर आहे तव्हांजा प्रोग्राम्स ब्रेकआउट थियल आहिनि हिन हवाले सां त
ग्रेड जेको A1 ग्रेड जेको अचे थो, A ग्रेड अचे थो, त उहो बजाए पैसनि जे मिले ई नथो उम्मीदवार खे, कैंडिडेट खे मिले ई नथो। जेको मैट्रिक जो शागिर्द आहे, जेको इंटर जो शागिर्द आहे, उहो लख लख रुपए भरे करे A1 ग्रेड A ग्रेड वठनि था। हाणे उते जेकॾहिं असां जहिड़ो अबोज माण्हू जेको B ग्रेड खणी अचे या C ग्रेड खणी अचे या कर्ज़ पियो अचे पैसा कोन्हनि खे, त उन्हनि जो लाज़मी आहे ग्रेड बि उनखे न मिलंदो। त हिते त ईअं सम्झो ॿी खियाई आहे। केतिरो बि होशियारु माण्हू हुजे, केतिरो बि उम्मीदवार हुजे ऐं उन वटि B ग्रेड हुजे, C ग्रेड हुजे, उनखे नौकिरी न मिले त इहा सरासर ज्यादती आहे। त उनजे करे ही पॉलिसियूं, हिकु त इंटरव्यू पॉलिसी ऐं ॿियो ग्रेडिंग पॉलिसी, इहा हिन मां मुकमल ख़तमु करे जहिड़े तरीक़े सां तव्हांजो अॻु में बि प्रैक्टिकल थियल आहे। 90,000 जॉब तव्हां टीचर्स खे ॾिनियूं आहिनि। असां बि इन ई उमेद ऐं आसिरे सां ॿाहिरि निकिता आहियूं त तव्हां जेकॾहिं वर्ल्ड बैंक जे थ्रू तव्हां टीचर्स भर्ती कयो था 90,000 टॉप टू बॉटम मेरिट लिस्ट जे ज़रिए, त पोइ इहो असां सां बि तव्हां इहो इंसाफ़ करे सघो था। ऐं रिश्वत जी बाज़ार या पैसनि सां भरियल बाज़ार या पंहिंजा नवाज़ी हिन सां ख़तमु थी सघे थी। हिन सां सिंध गवर्नमेंट ते सुठो असरु पवंदो, हाकारी असरु पवंदो। अच्छा, अवां ॿुधाइजो साजिद, आख़िर में अवां जो छा मुतालबो आहे? सिंध हुकूमत खां कहिड़ो मुतालबो कंदो, ऐं जेकॾहिं अवां जा मुतालबा नथा मञिया वञनि त अॻिलो लाहे अमल अवां जी तहरीक जो अवां जो छा हूंदो? बिल्कुलु सर, इंशाअल्लाह ताला असां इहा ई उमेद रखे जेको आहे एहतजाज लाइ निकिरंदा आहियूं त हुकूमत असांजा जेका जाइज़ मुतालबा आहिनि उहो असां मञंदी। लेकिन असांखे इन्हनि जी का नेक नीयत नज़र नथी अचे। असांजो मुतालबो मेन इहो आहे त टॉप टू बॉटम मेरिट लिस्ट जे हिसाब सां असांखे ऑर्डर ॾिना वञनि। जॉब्स तमामु जेका घणियूं जॉब्स आहिनि गवर्नमेंट वटि, जेकॾहिं ॾियणु चाहिनि था, ऐं इंशाअल्लाह ताला जेकॾहिं जीअं त CM चयो त कुझु महीननि में न बल्कि कुझु ॾींहंनि में असां इहा 5 to 15 वारी जॉब्स ॾियणु वञी रहिया आहियूं। पर अञा ताईं जेको हिननि को बि अहिड़ो को लाइबल न आहे ठाहियो। त जेकॾहिं असांखे इहे जॉब एतिरी आसानी सां ई न ॾींदा, पर असां इंशाअल्लाह ताला कराची जो रुख़ कंदासीं ऐं CM हाउस जे साम्हूं असां जेको आहे हिकिड़ो एहतजाज बि कंदासीं, उते धरनो ॾेई वेही रहंदासीं जेसि ताईं असांजो इहो जाइज़ मुतालबो हल न कंदा असां उते न उथंदासीं। असां गिरफ़्तारियूं ॾियण लाइ बि तयारु आहियूं। ऐं सिंध हुकूमत खे तव्हांजे प्लेटफॉर्म ते मां इहा वाज़ह जेको ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं तव्हां असां सां नाइंसाफ़ी कंदव त ॿीहर असां बि पंहिंजे वोट जो सोचे सम्झी इस्तेमालु कंदासीं। अच्छा, वोट जो सोचे सम्झी इस्तेमालु कंदा? मुतमिन आहियो इन मां? बिल्कुलु बिल्कुलु, इन फ़ैसिले में मुतमिन आहियो? बिल्कुलु मुतमिन आहियो। ऐं तव्हांखे लॻे थो ईंदड़ इलेक्शन में तव्हां इन सोच सम्झी वारो फ़ैसिलो कंदो? सर, इहो असांजे 2 लाख पास कैंडिडेट जो मसइलो आहे। असां सां जुड़ियल 2 लाख ख़ानदान आहिनि, उन्हनि जो बि मसइलो आयो। सिंध गवर्नमेंट खे हिनखे सीरियस वठणु घुरिजे। ऐं 3 साल जो हिकिड़ो वॾो अरसो आहे। तमामु जेका इलाही दोस्त असांजा ओवर एज थी चुका आहिनि, ॿीहर कंहिं जॉब जे लाइ उहो अप्लाई करण जे केपेबल न आहिनि। त सखर IBA खे बि इहो सोचणु घुरिजे त हिकिड़ो सुठी साख रखंदड़ इदारो आहे। ऐं जेकॾहिं सखर IBA जो पास कैंडिडेट जेको टॉप मार्कूं वठी हू रहिजी वञे ऐं जेको 40 या उन खां घटि मार्को वारो जेको पैसा ॾेई अपॉइंट थी वञे त उन्हनि जे लाइ बि हिकिड़ो लम्हे फ़िक्री आहे। ठीकु आहे, वॾी महिरबानी शकील झूलण साहब, अवां असांखे टाइम ॾिनो ऐं उन सां गॾोगॾु साजिद सिंधु साहब, अवां जी बि वॾी महिरबानी इन हवाले सां तव्हां स्टूडियो में आया। नाज़रीन, अवां असांजे पैनल जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, नौजवान कैंडिडेट्स जूं ॻाल्हियूं ॿुधियूं जिन्हनि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतजाज बि कया आहिनि। हींअर बि उन्हनि चिताओ ॾिनो आहे सिंध हुकूमत खे असांजा मुतालबा मञिया वञनि, न त ॿी सूरत में कराची जो रुख़ कयो वेंदो ऐं CM हाउस जे ॿाहिरां धरणो हयो वेंदो। ऐं उन हवाले सां जेको 5 to 15 स्केल्स जो मरहलो आहे उनमें इंटरव्यू पॉलिसी ऐं ग्रेडिंग पॉलिसी ख़तमु थियणु घुरिजनि। मेरिट जी बुनियाद ते टॉप टू बॉटम लिस्ट जे ज़रिए नौजवाननि खे नौकरियूं ॾिनियूं वञनि ऐं उन सां गॾोगॾु जेके कांस्टेबल एहतजाज कनि पिया उन्हनि खे बि नौकरियूं ॾिनियूं वञनि, छाकाणि त जेके वेटिंग में वेठा आहिनि ऐं जेके 90-95 मार्क्स हासिलु कंदड़ आहिनि, 80+ मार्क्स हासिलु कंदड़ आहिनि, 70+ मार्क्स हासिलु कंदड़ आहिनि, उन्हनि खे बि पुलिस कांस्टेबल जी जॉब्स मिलणु घुरिजनि। ऐं उन सां गॾोगॾु सिंध हुकूमत खे घुरिजे त जेके बि ख़ाली डिपार्टमेंट्स में अवेलेबिलिटी आहे जॉब्स जी उहे उन्हनि खे जॉब्स ॾिनियूं वञनि, जीअं नौजवानी में जेका हिकिड़ी मायूसी पखेड़ियल आहे ऐं हिकिड़ी परेशानी वारी जेका सूरत हाल आहे उन मां छुटकारो मिली सघे। सो प्रोग्राम जो जेको वक़्तु आहे पंहिंजी पुॼाणी थो पहुचे, मूंखे ॾींदा इजाज़त, अल्लाह ने के